जी हाँ, यहाँ से अगर आप गुजरेंगे तो आपको भी दिख जाएगा कि कुछ नौजवान जो हैं, यहाँ पर पिछले कई दिनों से लगातार अपनी मांगों को लेकर बैठे हुए हैं। और अगर हम बात करें बीजेपी के एक चर्चित नेता, जो कि लगातार सुर्खियों में रहते हैं अपने बयानों को लेकर, वो इनके पास पहुंचे भी थे और उन्होंने एक आश्वासन, या कह सकते हैं एक झूठा आश्वासन जो है, इन्हें दे भी दिया था। ये नौजवान अगर बात करें तो ये वो सभी नौजवान हैं जो देश के लिए कुछ करना चाहते हैं। बीएसएफ और सीआईएसएफ के एस्पिरेंट्स हैं, लगातार अपनी मांगों को लेकर कई बार प्रदर्शन कर चुके हैं। इस धूल मिट्टी में अगर जिस जगह पर ये लोग बैठे हैं, अगर इसके आसपास का मैं चाहूँ कैमरामैन अगर दिखाए, तो आप खुद हैरान हो जाएंगे। धूल, मिट्टी, पत्थर आपको जो है देखने को मिलेंगे। और अगर हम अपनी बात करें एक आम इंसान के तौर पर, तो यहाँ पर बैठना भाई बहुत मुश्किल है। हम लोग ये कह देंगे कि हमें एलर्जी हो जाएगी, हमें ये परेशानी होगी, परंतु ये यहाँ पर बैठे हैं, इन्हीं से बात करते हैं कि ये कब तक इसी तरीके से चलता रहेगा। अगर हम बात करें तो लगातार यहाँ पर बैठे हैं बीजेपी कार्यालय के बाहर, और यहाँ के हालात जो है, एक आम इंसान के लिए बैठने के लिए बहुत मजबूर हो जाएगा तभी बैठेगा। आप वो मजबूरी तक पहुँच चुके हैं, झूठा आश्वासन भी ले चुके हैं, क्या कहेंगे? मैडम, जब भर्ती हुई थी, आपको पता है, 2018 में नोटिफिकेशन आई थी, उसमें 1356 वैकेंसी दी गई थी। 2019 में हमारा फिजिकल हुआ, उसके बाद रिटन रखा गया, वो पोस्टपोन कर दिया गया, उसके बाद कोरोना आ गया। जब डीडीसी की इलेक्शन आई, डॉक्टर साहब ने बोला था कि 2000 वैकेंसी को ऐड किया जाएगा, 3356 हो जाएगी वैकेंसी। जब 33,000 लड़कों ने पेपर दिया, उनमें से 3300 बच्चे ने क्वालिफाई किया। उसके बाद मेडिकल हुआ, 2810 बच्चों ने मेडिकल क्वालिफाई किया। जब फाइनल रिजल्ट आता है, वो 1300, सॉरी, 1355 बच्चों का फाइनल रिजल्ट आता है। अब हम यही पूछना चाहते हैं, जो आपने 2000 वैकेंसी के लिए बोला था, वो कहाँ गई 2000 वैकेंसी? वो वैकेंसी गई वोट के साथ, वोट आपने दिया और वैकेंसी ले गए वो। लेकिन नेक्स्ट टाइम भी देंगे ना, फिर अपने हिसाब से देंगे हम, चाहे एक ही जगह दो भी डालने पड़ेंगे, वो अपने हिसाब से देंगे हम। मतलब कि वोट बैंक के लिए जो है झूठा आश्वासन जो दे दिया गया था, वो शायद अब आप पर भारी पड़ रहा है, क्योंकि 2000 वैकेंसीज बढ़ाने की बात की गई थी। यहाँ से नेता जो है रोज़ इस कार्यालय में पहुँचते हैं, अपने बातें करते हैं, एसी रूम्स में बैठे हुए हैं, पर बाहर आपको देखने के लिए कोई नहीं। ये सिर्फ झूठे वादे करते हैं। जितनी भी जनता हमें देख रही है, मैं उन सभी से गुजारिश करूंगा, नेक्स्ट टाइम कोई भी इनको वोट ना दे। आज हमारे साथ हो रहा है, कल उनके बच्चे भी आएंगे फौज में जाने के लिए, उनके साथ भी यही हाल होंगे। अगर आपसे बात करूं तो जिस तरीके से कुछ दिन पहले रविंदर रैना जी भी पहुंचे थे यहाँ पर, उन्होंने कहा कि भाई, आपको चिंता नहीं करनी है। उनका एक बड़ा फेमस डायलॉग है कि चिंता नहीं करनी है, सारी चीज़ें ठीक हो जाएंगी। डीजीपी बीएसएफ से बात कर ली है, दिल्ली में आपकी बात कर ली है, कहाँ है वो सारी बात? कोई गल्ल निं कीती, कोई दिल्ली गल्ल निं कीती, कोई डीजी ने गल्ल निं कीती, सारे झूठे न। इ'नें झूठे गै आश्वासन दित्ता सानूं कि असें इत्थै गल्ल कीती, उत्थै गल्ल कीती। कल जिसलै गल्ल करनी एमपी कन्नै, एमपी आखा में फिट आं, चल साढ़े नै 5 किलोमीटर दौड़ां इक बारी, जे साह् साह् निं चढ़दा कुत्ते आह्ला गल्ल करनी, चल इक बारी। आखदा मैडिकल में फिट आं, ते इत्थै केह् करा फिर? मैडिकल फिट ऐ, काह्दा फौज च? तुं'दे ञ्याणे कुत्थै न? सारे बाह्र कनेडा बैठे न, साढ़े नै बठाओ इक धुप्पा गै, साढ़े धुप्पा बैठी जान ते मन्नियै क्यों निं भला कि हां, वाकई फिट न एह्। सारे घर अपने एसी रूम च बैठे न, लग्जरी कारां रक्खी दियां न, 2 मिंट इद्धर ते उद्धर कुड़ियां घुमानियां, होर कोई कम्म निं ऐ। ते साढ़े जिसलै असें अपना हक मंगा दे आं, हक बिच बी सानूं झूठे आश्वासन दित्ते न कि तुं'दा एह् कम्म होई जाग, ओह् होई जाग। जतिंदर सिंह आखदे न, "कोई कम्म निं होना तुं'दा।" क्यों निं होना? जिसलै वोट लैने उसलै बड़े दौड़दे हे, उसलै डीडीसी इलैक्शन तो आखदे कि 2000 वैकेंसी तुसें दित्ती दी ऐ, टैंशन ला पुत्तरो, तुं'दे कन्नै ऐ। हून कुत्थै गे? हून लब्भा दे गै निं। 15 दिन होई इत्थै आंदे असें, 15 दिन लगातार उ'नें इत्थै रेह् ना, उ'नें इक बार निं सानूं मिले। ते 6 तरीक सानूं आखेआ तुं'दी मीटिंग ऐ ते 6 तरीक, ते 6 तरीक कुत्थै गे? हून आखदे कोई मीटिंग निं ऐ। अज्ज मीटिंग होंदी ते सानूं कोई पता निं कुत्थै मीटिंग ऐ। एह् बी साला चोरी की मुड़े इत्थै पुज्जी जाना। अज्ज नेईं पुज्जगे, जिसलै वोट लैना ते घर जाना गै, फिर देगे तुसें वोट चंगे करियै, फिर नुक्के कन्नै वोट देगे। एह् ते आखदे असें सीएम बनाना। सीएम, इं'दा सीएम आखेआ में इं'दा हून सरपंच निं बनना असें। जित्थै लै करगे अपनी रैली, उत्थै पुज्जी जा करना डांगा लेइयै, इक बी निं उट्ठन देआ करना। उत्थै जे नेईं मूंहै नै नुक्का मारनियां ते केह्ड़े सरपंच पंच, कक्ख निं बनना हून। एह् सारे घर बैठी जान, लालीपाप चुप्प जि'यां सानूं देआ ना, इ'नें लालीपाप देने घर बैठी 30-30 आह्ले। नेईं ते गल्ल करी लैओ हून सारी। ये गुस्सा रोष जो है नौजवानों का है। जिस तरीके से अगर हम बात करें तो भाई झूठे आश्वासन, जैसे इन्होंने कहा कि लॉलीपॉप पर लॉलीपॉप आपको दिए जा रहे हैं, बड़े बड़े वादे, रैलियों में अगर पहुंच जाएं तो बड़े बड़े वादे हो जाते हैं इनकी तरफ से। और अब जो है कोई भी आपकी सुध नहीं ले रहा है। सिर्फ आपके अलावा ही नहीं, जम्मू कश्मीर का हर नौजवान इस समय यही बात कह रहा है कि बीजेपी सरकार में इतना सहने को मिल रहा है जितना कभी नहीं मिला। मैडम जी, रात कल ते रविंदर रैना होर आखा गाना सनाया सानू, आखा भर्थी होई जाना, होई जाना। आखा निक्के होंदे असें एह्कड़ा गाना गांदे हे। ओह् आपे ते होई गेओ सब किश, तुं'दा अपना ते बनाई लेआ, हून साढ़ा बारै बी सोचो। एह् वैसे इक गल्ल निं ऐ कि रविंदर रैना जी हमेशा गाने ही गांदे रौंह्दे, आंदे ते बस। ओह् गाने गै गाने न इ'नें, उत्थै अंदर बैठियै गाने गै गाने न। इ'नें पता ऐ इं'दा माल पानी आवा दा म्हीने म्हीनै, इ'नें केह् टैंशन ऐ? एह् जेह्ड़े इत्थै बैठे दे भुक्खे भाने बैठे दे, उ'नें कुत्थूं जाना ऐ? ओह् अपनियां कोठियां ते बनाई जा दे न, धड़ाधड़ बनाई जा दे न। हून त्री मंजिल होई गेई पूरी, हून चौथी दा बी कम्म लग्गी जाना। असें इ'नें आखेआ डाक्टर कन्नै गल्ल, साढ़ी मीटिंग कराओ जी। आखेआ चलो ठीक ऐ, 6 तरीक तुं'दी मीटिंग कराने आं। जिसलै फोन करने बारी आई, जिसलै मीटिंग रखाने बारी आई, उसलै आखेआ डाक्टर साह्ब होर पता निं कुत्थै गेदे, रैलियें बिच गेदे जी। ओह् बाह्र गै रैलियां करनियां जां उत्थै जम्मू आह्ले बी दिक्खना किश? जम्मू वालों ने वोट दिया, जम्मू वालों की वजह से आज वो दिल्ली तक पहुंचे हैं। जम्मू वालों की ही मेहरबानी थी कि यहाँ से एक बड़ा मैंडेट जो है बीजेपी को मिला। और आज जम्मू वाले अगर बात की जाए, जम्मू का नौजवान की बात की जाए तो वो सड़कों पर है। इस तरीके से अगर बात की जाए, डॉक्टर जितेंद्र सिंह जो बड़े बड़े वादे करते थे, क्या लगता है कि वो सिर्फ अपनी कुर्सी के लिए ही बातें करते रहे? एह् कुर्सी बास्तै सारे वादे करदे न। जिसलै इ'नें बोलेआ भला भई इं'दे जम्मू आह्लें कन्नै गल्ल करो जी, आखै तां ते मजा होई गेआ, सारे गै धरने देइयै वैकेंसियां बधान लगी पे ते इत्थै ते मजा गै होई गेआ। अगर जे वैकेंसियां धरने कन्नै बधदियां हियां ते फिर तुसें वादे कैह्ली कीते पे साढ़े कन्नै? इलैक्शन टाइम उप्पर तुसें वादे करने होन्ने ओ, बाद च तुसें आखने होन्ने ओ, जैसे कि एह् केह् आखदे इसी, एमपी, जिसलै एमपी बनी जंदे, पार्लियामेंट बिच चली जंदे, फिर ते आखदे भला धरने देइयै वैकेंसियां बधियां निं, इ'यां कि'यां बधियां निं वैकेंसियां? तां ते मजा होई गेआ। एह् कोठियां कि'यां बनी जंदियां? एह् कोठियां बी नेईं ना बनाओ ना फिर। वोट तुसें जम्मू आह्ले कोला लैने, इलैक्शनां तुसें बाह्र जाइयै करनियां, दूई बारी इत्थै आनियै वोट बी लैने जां नेईं लैने? यहाँ पर इन नौजवानों की बात करें तो ये साफ तौर पर इनका गुस्सा जो है वो देखने को मिल रहा है। देशभक्ति की बात हो रही है, क्योंकि ये जो वो सभी एस्पिरेंट्स हैं जो देश के लिए काम करना चाहते हैं, इस धरती माँ के लिए जो है अपनी जान को न्यौछावर करने के लिए तैयार हैं और इनके हालात कुछ इस तरीके के हैं। ये बीजेपी कार्यालय के अंदर बैठे हुए नेता जो हैं, इनकी सुध लेने के लिए बाहर तक नहीं पहुंचते हैं और बातें जो हैं बड़ी बड़ी रैलीज में की जाती हैं। भाई, इनके नेता जो है यहाँ पर पहुंचकर झूठा आश्वासन दे चुके हैं इन्हें और ये भी कह चुके हैं कि भाई, हमने दिल्ली तक इनकी गुहार पहुंचा दी है। अगर दिल्ली तक इनकी गुहार पहुंची है तो ये क्यों मजबूर है इस धूल मिट्टी में बैठने के लिए, इस धूल मिट्टी में रुलने के लिए? क्योंकि अगर मैं यहाँ पर बैठी हूँ तो मैं भी 2 मिनट बाद ज़रूर उठ जाऊँगी और ये कहूँगी कि मुझे मिट्टी लग गई या मुझे गंद लग गया है। पर ये नौजवान जो है यहाँ पर बैठा है क्योंकि इन्हें वो आश्वासन दिए गए थे। बीजेपी लगातार जो है जम्मू कश्मीर के नौजवानों को आश्वासन दे रही है, झूठे आश्वासन। जी हाँ, झूठे आश्वासन लगातार दे रही है कि नौकरियां मिलेंगी। वो नौकरियां कहाँ हैं भाई? ये एक बड़ा सवाल है कि वो नौकरियां कहाँ हैं, क्योंकि नौकरियों का आश्वासन लगातार जो है इस नौजवान के फ्यूचर को ख़राब कर रहा है। जिस तरीके से अगर हम बात करें तो अब उम्र का जो है वो भी कहीं ना कहीं कई कैंडिडेट्स की जो है वो बढ़ जाएगी और आगे जो है नौकरियां, गवर्नमेंट नौकरियों का प्रोविज़न भी ख़त्म हो जाएगा। इन झूठे आश्वासनों के कारण जो है आप दर दर की ठोकरें खाने के लिए मजबूर हो गए। क्या कहेंगे? मैडम जी, एह् साढ़े कोल आंदे स्पैशल, असें इत्थै निं आखदे। असें पूरी ध्याड़ी इत्थै धरना लाया धुप्पै च। साह्ब होर आए 10 बजे इत्थै, 10 बजे लेइयै शामीं 8 बजे साढ़े कोल औंदे न। असें इं'दे इक मंग रक्खी, पैह्लें आखेआ नेईं, तुसें जुगल किशोर कन्नै मलाने आं, असें तुसें उं'दे कन्नै मलाने आं। असें कुसै कन्नै क्यों मिलना ऐ? जेकर असें उ'न्नै आखेआ, जतिंदर सिंह ने आखेआ भला तुसें 2000 वैकेंसी दित्ती जाह्ग, ते फिर असें मूंहै रानी आखी ओड़ेआ ना भला असें ओह् डीडीसी दे वोट लैने हे, तां करियै तुसें असें वैकेंसियां दित्तियां ही। कल इ'नें पूरी ध्याड़ी इ'यां ब्हाली रक्खी, इ'यां थाना ब्हालदे ना असें भला सवेरै आई जाओ 8 बजे जी, शामीं तुसें इक बार 8 बजे भेजी ओड़गे, एह् तुं'दी हाजरी लग्गनी ऐ। कल असें इत्थै इ'नें 10 बजे सद्देआ, 10 बजे लेइयै शामीं इ'नें 8 बजे असें घर भेजेआ। इ'नेंगी पुच्छेआ भला साढ़ा घर कुत्थै ऐ? इं'दा घर इत्थूं निकलियै ते इ'नें जम्मू गै कोठियां बनाई लैनियां। जतिंदर सिंह ने उत्थूं औना ते कोठी इत्थै बड़ी जाना। असें इत्थूं जाना ते भलाएं आह्ला जाना ई घर। 7 बजे साढ़ी गड्डी निकलदी ऐ ते 8 बजे असें इत्थूं भेजदा एह्। इस तरीके से अगर हम बात करें तो आपके पेरेंट्स भी जो हैं लगातार, आपके जो घर वाले हैं वो भी आपका इसमें समर्थन दे रहे हैं, कई बार वो भी इनसे गुहार लगा चुके हैं। क्या लगता है कि अब जम्मू कश्मीर का जो भविष्य है वो अंधकार में है इस बीजेपी के देख रेख? अज्ज मैडम जी आखदे कश्मीर, कश्मीर, कश्मीर दी असें इ'यां करना, इ'यां करना। कल इ'नें पता लग्गना, जिसलै कश्मीर दे नौजवान बी इत्थै आए ना, रातीं उ'नें 8 बजे इत्थै साढ़े कोल पुज्जी जाना उ'नें। उ'नें आखना, उ'नें बी इं'दी गै गल्ल करनी इ'नें, भला बीजेपी ने असें नक्क धूं दित्ता दा ऐ। असें बी दित्ता, इ'नें हर ग्रांऽ च इ'नें इक्कै गल्ल आखी, भला बीजेपी आग ते सारे लोकें गी खुशहाली होग, नौकरियां लभगन, घर घर सलैंडर। इसलै घर घर सलैंडर, इ'नें पुच्छेआ भाई घर घर सलैंडर भरोआ दा ऐ? 830 रपेऽ दा सलैंडर भरा दे न एह् घर घर। जिसलै एह् आखदे भला अपने बारी, जिसलै आखदे एह् जात धरने ला दी ऐ, इ'नें चुक्को जी, इ'नें थाना लेई जाओ, एह् जात धरने ला दे न। अपने बारी जिसलै वोट लैने उसलै धरने, सिरा पर सलैंडर चुक्कियै ते फलाना करियै, उसलै एह् आखदे भला असें सरकार बनानी ऐ धरने कन्नै। ओह् भला साढ़ी बी दिक्खो, असें बी नौकरियां हून धरने कन्नै लैनियां पौनियां तुं'दे कोला। पर धरने से नौकरी ना मिली तो, क्योंकि अगर हम बात करें तो कहते हैं कि भाई युवा जो है जम्मू कश्मीर का खराब हो रहा है, गलत रास्ते पे जा रहा है, क्या लगता है उसके जिम्मेदार ये लोग नहीं हैं? इ'नें कोई पुच्छेआ, तुं'दे कोला भिक्ख मंगा दे आं, भला असें तुसें वोट पाया, तुस असें नौकरियां देओ। इं'दा मरना कीता असें उत्थै, सवेरै 4 बजे उठदे हे, 5 बजे तक्कर असें दौड़दे रौह्ना 1 घैंटा। इ'नें आखो 5 मिंट दौड़ी दस्सो साढ़े कन्नै, 1 घैंटा दौड़ना।